हरे राम विज्ञानहेतुं विमलायताक्षं प्रज्ञानरूपं स्वसुखैकहेतुं श्रीरामचन्द्रं हरिमातिदेवं परात्परं राममहं भजामि। तत्त्वस्वरूपं पुरुषं पुराणं स्वतेजसा पूरितविश्वमेकं राजाधिराजं रविमण्डलस्थं विश्वेश्वरं राममहं भजामि। राजीवलोचन श्रीमान् श्रीरामो रघुपुङ्गवः रामभद्रः सदाचारो राजेन्द्रो जानकीपतिः अग्रगण्यो वरेण्यश्च वरदः परमेश्वरः जनार्दनो जितामित्रः परार्थैकप्रयोजनः विश्वामित्रप्रियोदान्तः शत्रुजित् शत्रुतापनः सर्वज्ञः सर्वदेवादिः शरण्यो बालिमर्दनः ज्ञानभाव्यो परिच्छेद्यो वाग्मी सत्यव्रतः शुचिः ज्ञानगम्यो दृढप्रज्ञः खरध्वंसी प्रतापवान् द्युतिमान् आत्मवान् वीरो जितक्रोधोरिमर्दनः विश्वरूपो विशालाक्षः प्रभुः परिवृढो दृढः ईशः खड्गधरः श्रीमान् कौसलेयो नसूयकः विपुलांशो महोरस्कः परमेष्ठी परायणः सत्यव्रतः सत्यसन्धो गुरुः परमधार्मिकः लोकज्ञो लोकवन्द्यश्च लोकात्मा लोककृत्परः अनादिर्भगवान् सेव्यो जितमायो रघुद्वहः रामो दयाकरो दक्षः सर्वज्ञः सर्वपावनः ब्रह्मण्यो नीतिमान् गोप्ता सर्वदेवमयो हरिः सुन्दरः पीतवासाश्च सूत्रकारः पुरातनः सौम्यो महर्षिः कोदण्डी सर्वज्ञः सर्वकोविदः कविः सुग्रीववरदः सर्वपुण्याधिकप्रदः भव्यो जितारिषड्वर्गो महोदारो घनाशनः सुकीर्तिरादिपुरुषः कान्तः पुण्यकृतागमः अकल्मषश्चतुर्बाहुः सर्वावासो दुरासदः स्मितभाषी निवृत्तात्मा स्मृतिमान् वीर्यवान् प्रभुः धीरोदान्तो घनश्यामः सर्वायुधविशारदः अध्यात्मयोगनिलयः सुमना लक्ष्मणाग्रजः सर्वतीर्थमयः शूरः सर्वयज्ञफलप्रदः यज्ञस्वरूपी यज्ञेशो जरामरणवर्जितः वर्णाश्रमकरो वर्णी शत्रुजित्पुरुषोत्तमः विभीषणप्रतिष्ठाता परमात्मा परात्परः प्रमाणभूतो दुर्ज्ञेयः पूर्णपरपुरञ्जयः अनन्तदृष्टिरानन्दो धनुर्वेदो धनुर्धरः गुणाकरो गुणश्रेष्ठः सच्चिदानन्दविग्रहः अभिवन्द्यो महाकायो विश्वकर्मा विशारदः विनीतात्मा वीतरागस्तपस्वी जनेश्वरः कल्याणप्रकृतिः कल्पः सर्वेशः सर्वकामदः अक्षयः पुरुषः साक्षी केशवः पुरुषोत्तमः लोकाध्यक्षो महामायो विभीषणवरप्रदः आनन्दविग्रहो ज्योतिर्हनुमत्प्रभुरव्ययः भ्राजिष्णुः सहनो भोक्ता सत्यवादी बहुश्रुतः सुखदः कारणं कर्ता भवबन्धविमोचनः देवचूडामणिर्नेता ब्रह्मण्यो ब्रह्मवर्धनः संसारोत्तारको रामः सर्वदुःखविमोक्षकृत् विद्वत्तमो विश्वकर्ता विश्वहर्ता च विश्वधृत् नित्यो नियतकल्याणः सीताशोकविनाशकृत् काकुत्स्थपुण्डरीकाक्षो विश्वामित्रभयापहः मारीचमथनो रामो विराधवधपण्डितः दुःस्वप्ननाशनो रम्यः किरीटी त्रिदशाधिपः महाधनुर्महाकायो भीमो भीमपराक्रमः तत्त्वस्वरूपी तत्त्वज्ञस्तत्त्ववादी सुविक्रमः भूतात्मा भूतकृत्स्वामी कालज्ञानी महापटुः अनिर्विण्णो गुणग्राही निष्कलङ्कः कलङ्कः स्वभावभद्रः शत्रुघ्नः केशवः स्थाणुरीश्वरः भूतादिशम्भुरादित्य स्थविष्टः शाश्वतो ध्रुवः कवची कुण्डली चक्री खग्गी भक्तजनप्रियः अमृत्युर्जन्मरहितः सर्वचित् सर्वगोचरः
अनुत्तमो अप्रमेयात्मा सर्वादिर्गुणसागरः समसमाप्ना समगो जटामुकुटमण्डितः अजेयः सर्वभूतात्मा विश्वक्सेनो महातपः लोकाध्यक्षो महाबाहुरमृतो वेदवित्तमः सहिष्णुः सद्गतिशास्ता विश्वयोनिर्महाद्युतिः अतीन्द्र ऊर्जितः प्रांशुरूपेन्द्रो वामनो बली धनुर्वेदो विधाता च ब्रह्मा विष्णुश्च शङ्करः हंसो मरीचिर्गोविन्दो रत्नगर्भो महामतिः व्यासो वाचस्पतिः सर्वदर्पितासुरमर्दनः जानकी वल्लभः पूज्य प्रकटः प्रीतिवर्धनः सम्भवोऽतीन्द्रियो वेद्यो निर्देशो जाम्बवत् प्रभुः मदनो मथनो व्यापी विश्वरूपो निरञ्जनः नारायणोऽग्रणी साधुर्जटायुः प्रीतिवर्धन नैकरूपो जगन्नाथ सुरकार्यहितः स्वभूः जितक्रोधो जिताराति प्लवगाधिपराज्यदः वसुधः सुभुजो नैकमायो भव्यप्रमोदनः चण्डांशुः सिद्धिदः कल्पः शरणागतवत्सलः अगदो रोगहर्ता च मन्त्रज्ञो मन्त्रभावनः सौमित्रीवत्सलो धुर्यो व्यक्ताव्यक्तस्वरूपधृत् वसिष्ठो ग्रामणी श्रीमाननुकूलप्रियं वदः अतुलः सात्विको धीरः शरासनविशारदः ज्येष्ठः सर्वगुणोपेतः शक्तिमां स्ताटकान्तकः वैकुण्ठः प्राणिनां प्राणः कमठः कमलापतिः गोवर्धनधरो मत्स्यरूपः कारुण्यसागरः कुम्भकर्णप्रभेता च गोपी गोपालसंवृतः मायावी व्यापको व्यापी रेणुगेयबलापहः पिनाकमथनो वन्द्यः समर्थो गरुडध्वजः लोकत्रयाश्रयो लोकचरितो भरताग्रजः श्रीधरः सद्गतिर्लोकसाक्षी नारायणो बुधः मनोवेगी मनोरूपी पूर्णः पुरुषपुङ्गवः यतुश्रेष्ठो यतुपतिर्भूतवासः सुविक्रम तेजोधरो धराधारश्चतुर्मूर्तिर्महानिधिः चाणूरमर्दनो दिव्यशान्तो भरतवन्दितः शब्दातिको गभीरात्मा कोमलाङ्गः प्रजागरः लोकगर्भशेषशायी क्षीराब्धिनिलयोमल आत्मयो निरदीनात्मा सहस्राक्षः सहस्रपात् अमृतांशुर्महागर्भो निवृत्तद्विषयस्पृहः त्रिकालज्ञो मुनिसाक्षी विहाय सगति कृति पर्जन्यकुमुदो भूता वासः कमललोचन श्रीवत्सवक्षा श्रीवासो वीरः लक्ष्मणाग्रजः लोकाभिरामो लोकारिमर्दनः सेवकप्रियः सनातनतमो मेघश्यामलो राक्षसान्तकृत् दिव्यायुधधर श्रीमानप्रमेयो जितेन्द्रिय भूदेववन्द्यो जनकप्रियकृत् प्रपितामहः उत्तमः सात्विकः सत्यसन्धस्त्रिविक्रमः सुव्रतः सुलभः सूक्ष्मः सुघोषः सुखदः सुधी दामोदरोच्युतः शाङ्गी वामनो मधुराधिपः देवकी नन्दनः शौरी शूरः कैटभमर्दनः सप्ततालप्रभेत्ता च मित्रवंशप्रवर्धनः कालस्वरूपी कालात्मा कालः कल्याणदः कविः संवत्सर ऋतुपक्षो ययनं दिवसो युगः स्तव्यो विविक्तो निर्लेपः सर्वव्यापी निराकुलः अनादिनिधनः सर्वलोकपूज्यो निरामयः रसो रसज्ञ सारज्ञो लोकसारो रसात्मकः सर्वदुःखातिगो विद्याराशि परमगोचरः शेषो विशेषो विगतकल्मषो रघुनायकः वर्णश्रेष्ठो वर्णवाह्यो वर्ण्यो वर्ण्यगुणोज्ज्वलः कर्मसाक्ष्यमरश्रेष्ठो देवदेवः सुखप्रदः देवादिदेवो देवर्षिर्देवासुरनमस्कृतः सर्वदेवमयश्चक्री शाङ्गपाणी रघूत्तमः मनोबुद्धिरहङ्कारः प्रकृतिपुरुषो व्ययः अहल्या पावनः स्वामी पितृभक्तो वरप्रदः न्यायो न्यायी नयि श्रीमान्नयो नगधरो ध्रुवः लक्ष्मी विश्वम्भरा भर्ता देवेन्द्रो बलिमर्दन वाणारिमर्दनो यज्वानुत्तमो मुनिसेवितः
ദേവാഗ്രണീ ശിവധ്യാന തത്പര പരമ പര സാമഗേയ പ്രിയോ ക്രൂര പുണ്യകീർത്തി സുലോചന പുണ്യാധിക പൂർവ പൂർണ്ണ പൂരയിതാരവി ജടില കൽമഷധ്വാന്ത പ്രഭഞ്ജന വിഭാവസു അവ്യക്തലക്ഷണോ വ്യക്തോ ദശാസ്യ ദ്വീപകേസരി കലാനിധി കലാനാഥോ കമലാനന്ദവർദ്ധന ജയീ ജിതാരി സർവാദി ശമനോ ഭവഭഞ്ജന അലങ്കരിഷ്ണുരചലോ രോചിഷ്ണുർവിക്രമോത്തമ ആശു ശബ്ദപതി ശബ്ദഗോചരോ രഞ്ജനോ രഘു നിശബ്ദ പ്രണവോ മാലി സ്ഥൂല സൂക്ഷ്മോ വിലക്ഷണ ആത്മയോനിരയോനിശ്ച സപ്തജിഹ്വ സഹസ്രപാത് സനാതനതമസ്രഗ്വി പേശലോജവിനാംവര ശക്തിമാൻ ശംഖഭൃന്നാഥ ഗദാ പത്മരഥാംഗഭൃത് നിരീഹോ നിർവികൽപശ്ച ചിദ്രൂപോ വീതസാധ്വസഃ ശതാനനഃ സഹസ്രാക്ഷ ശതമൂർത്തിർഘനപ്രഭ ഹൃത്പുണ്ഡരീകശയന കഠിനോ ദ്രവ ഏവ ച ഉഗ്രോ ഗ്രഹപതി ശ്രീമാൻ സമർത്ഥോ അനർത്ഥനാശന അധർമ്മശത്രുരക്ഷോഘ്ന പുരുഹൂതഃ പുരുഷ്ടുതഃ ബ്രഹ്മഗർഭോ ബൃഹദ്ഗർഭോ ധർമ്മധേനുർധനാഗമഃ ഹിരണ്യഗർഭോ ജ്യോതിഷ്മാൻ സുലലാട സുവിക്രമഃ ശിവപൂജാരത ശ്രീമാൻ ഭവാനി പ്രിയകൃത്വശി നരോ നാരായണ ശ്യാമ കപർദി നീലലോഹിതഃ രുദ്ര പശുപതി സ്ഥാണുർവിശ്വാമിത്രോ ദ്വിജേശ്വരഃ മാതാമഹോ മാതരിശ്വ വിരിഞ്ചോ വിഷ്ടരശ്രവാ അക്ഷോഭ്യ സർവഭൂതാനാം ചണ്ഡ സത്യപരാക്രമഃ വാലഖില്യോ മഹാകൽപ കൽപവൃക്ഷ കലാധര നിദാഘസ്തപനോ അമോഘ ശ്ലക്ഷ്ണ പരബലാപഹൃത് കബന്ധമഥനോ ദിവ്യ കമ്പുഗ്രീവ ശിവപ്രിയ ശംഖോ നില സുനിഷ്പന്ന സുലഭ ശിശിരാത്മക അസംസൃഷ്ടോതിഥി ശൂര പ്രമാഥി പാപനാശകൃത് വസുശ്രവ കവ്യവാഹ പ്രതപ്തോ വിശ്വഭോജന രാമോ നീലോത്പലശ്യാമോ ജ്ഞാനസ്കന്ധോ മഹാദ്യുതി പവിത്രപാദ പാപാരിർമണിപൂരോ നഭോഗതി താരണോ ദുഷ്കൃതിഃ ദുർധശോ ദുസ്സഹോ ഭയഃ അമൃതേശോ അമൃതവപുർധർമ്മീ ധർമ്മകൃപാകരഃ ഭർഗോ വിവസ്വാനാദിത്യോ യോഗാചാര്യോ ദിവസ്പതിഃ ഉദാരകീർത്തിരുദ്യോഗി വാങ്മയ സദസന്മയഃ നക്ഷത്രമാലി നാകേശ സ്വാധിഷ്ഠാന ഷടാശ്രയഃ ചതുർവർഗഫലോ വർണ്ണി ശക്തിത്രയഫലം നിധി നിധാനഗർഭോ നിർവ്യാജോ ഗിരീശോ വ്യാലമർദ്ദനഃ ശ്രീവല്ലഭ ശിവാരംഭ ശാന്തിർഭദ്ര സമഞ്ജസ ഭൂഷയോ ഭൂതികൃദ്ഭൂതിർഭൂഷണോ ഭൂതവാഹന അകായോ ഭക്തകായസ്ഥ കാലജ്ഞാനി മഹാവടുഃ പരാർത്ഥവൃത്തിരചലോ വിവിക്തശ്രുതിസാഗരഃ സ്വഭാവഭദ്രോ മധ്യസ്ഥ സംസാരഭയനാശനഃ വേദ്യോ വൈദ്യോ വ്യദ്ഗോപ്ത സർവാമരമുനീശ്വരഃ സുരേന്ദ്രകരണം കർമ്മ കർമ്മകൃത് കർമ്മ്യർത്ഥോക്ഷജ ധേയോ തുര്യോധരാധീശ സങ്കൽപ്പ ശർവരീപതിഃ പരമാർത്ഥ ഗുരുർവൃദ്ധ ശുചിരാശ്രിതവത്സല വിഷ്ണുർജിഷ്ണുർവിഭുർവന്ദ്യോ യജ്ഞേശോ യജ്ഞപാലക പ്രഭവിഷ്ണുർഗ്രസിഷ്ണുശ്ച ലോകാത്മാ ലോകഭാവന കേശവ കേശിഹ കാവ്യ കവി കാരണകാരണം കാലകർത്ത കാലശേഷോ വാസുദേവ പുരുഷ്ടുത ആദികർത്താവരാഹശ്ച മാധവോ മധുസൂദന നാരായണോ നരോ ഹംസോ വിശ്വക്സേനോ ജനാർദ്ദന വിശ്വകർത്ത മഹായജ്ഞോ ജ്യോതിഷ്മാൻ പുരുഷോത്തമ വൈകുണ്ഠ പുണ്ടരീകാക്ഷ കൃഷ്ണ സൂര്യസുരാർച്ചിത നാരസിംഹോ മഹാഭീമോ വക്രദംഷ്ട്രോ നഖായുധ ആദിദേവോ ജഗത്കർത്ത യോഗീശോ ഗരുഡധ്വജ ഗോവിന്ദോ ഗോപതിർഗോപ്ത ഭൂപതിർഭുവനേശ്വര പത്മനാഭോ ഋഷികേശോ ധാതാ ദാമോദര പ്രഭോ ത്രിവിക്രമസ്ത്രിലോകേശോ ബ്രഹ്മേശ പ്രീതിവർദ്ധന വാമനോ ദുഷ്ടദമനോ ഗോവിന്ദോ ഗോപവല്ലഭ ഭക്തപ്രിയോച്യുത സത്യ സത്യകീർത്തിർധൃതി സ്മൃതി കാരുണ്യം കരുണോ വ്യാസ പാപഃ ശാന്തിവർദ്ധന സന്യാസി ശാസ്ത്രതത്വജ്ഞോ മന്ദരാദ്രിനികേതന ബദരീനിലയ ശാന്തസ്തപസ്വി വൈദ്യുതപ്രഭ ഭൂതാവാസോ ഗുഹാവാസ ശ്രീനിവാസ ശ്രിയപതി തപോവാസോ മുദാവാസ സത്യവാസ സനാതന
പുരുഷ പുഷ്കര പുണ്യ പുഷ്കരാക്ഷോ മഹേശ്വര പൂർണ്ണമൂർത്തി പുരാണജ്ഞ പുണ്യത പുണ്യവർദ്ധന ശംഖീ ചക്രീ ഗദീ ഷാൺഗി ലാംഗലി മുസലി ഹലി കിരീടി കുണ്ടലി ഹാരി മേഖലി കവചി ധ്വജി യോദ്ധാ ജേതാ മഹാവീര്യ ശത്രുജിത് ശത്രുതാപന ശാസ്താ ശാസ്ത്രകര ശാസ്ത്രം ശങ്കര ശങ്കരസ്തുത സാരഥി സാത്വിക സ്വാമി സാമവേദ പ്രിയ സമഃ പവന സംഹത ശക്തി സമ്പൂർണാംഗ സമൃദ്ധിമാൻ സ്വർഗദ കാമദ ശ്രീദ കീർത്തിദോ കീർത്തിനാശന മോക്ഷദ പുണ്ടരീകാക്ഷ ക്ഷീരാബ്ധികൃതകേതന സർവാത്മാ സർവലോകേശ പ്രേരക പാപനാശന സർവവ്യാപി ജഗന്നാഥ സർവലോകമഹേശ്വര സർഗസ്ഥിത്യന്തകൃദ്ദേവ സർവലോകസുഖാവഹ അക്ഷയ ശാശ്വത അനന്ത ക്ഷയവൃദ്ധി വിവർജിത നിർലേപോ നിർഗുണ സൂക്ഷ്മോ നിർവികാരോ നിരഞ്ജന സർവോപാധി വിനിർമുക്ത സത്താമാത്ര വ്യവസ്ഥിത അധികാരി വിഭുർനിത്യ പരമാത്മാ സനാതന അചലോ നിർമ്മലോ വ്യാപി നിത്യതൃപ്തോ നിരാശ്രയ ശ്യാമോ യുവാ ലോഹിതാക്ഷോ ദീപ്താസ്യോമിതഭാഷണഃ ആജാനുബാഹു സുമുഖ സിംഹസ്കന്ദോ മഹാഭുജ സത്യവാൻ ഗുണസമ്പന്ന സ്വയം തേജാ സുദീപ്തിമാൻ കാലാത്മാ ഭഗവാൻ കാല കാലചക്രപ്രവർത്തക നാരായണ പരം ജ്യോതി പരമാത്മാ സനാതന വിശ്വഗോപ്ത ച വിശ്വഭോക്ത ച ശാശ്വത വിശ്വേശ്വരോ വിശ്വമൂർത്തിർ വിശ്വാത്മാ വിശ്വഭാവനഃ സർവഭൂത സുഹൃത് ശാന്ത സർവഭൂതാനുകമ്പന സർവേശ്വരേശ്വര സർവ ശ്രീമാനാശ്രിതവത്സലഃ സർവഗ സർവഭൂതേശ സർവഭൂതാശയസ്ഥിത അഭ്യന്തരസ്ഥസ്തമസച്ഛേത നാരായണ പരഃ അനാദിനിധന സ്രഷ്ട പ്രജാപതിർഹരി നരസിംഹോ ഋഷികേശ സർവാത്മാ സർവദൃഗ്വശി ജഗതസ്തുഷ്ചൈവ പ്രഭുർനേതാ സനാതനഃ കർത്താ ധാതാ വിധാതാ ച സർവേഷാം പ്രഭുരീശ്വരഃ സഹസ്രമൂർത്തിർവിശ്വാത്മാ വിഷ്ണുർവിശ്വദൃഗവ്യയഃ പുരാണപുരുഷസ്രഷ്ടാ സഹസ്രാക്ഷ സഹസ്രപാദ് തത്വം നാരായണോ വിഷ്ണുർവാസുദേവഃ സനാതനഃ പരമാത്മാ പരം ബ്രഹ്മ സച്ചിദാനന്ദവിഗ്രഹഃ പരം ജ്യോതി പരം ധാമ പരാകാശ പരാത്പര അച്യുത പുരുഷ കൃഷ്ണ ശാശ്വത ശിവ ഈശ്വരഃ നിത്യ സർവഗത സ്ഥാണുരുഗ്ര സാക്ഷി പ്രജാപതി ഹിരണ്യഗർഭ സവിത ലോകഭൃദ്വിഭുഃ രാമ ശ്രീമാൻ മഹാവിഷ്ണുർജിഷ്ണുർദേവാഹിതാവഹ തത്വാത്മാ താരകം ബ്രഹ്മ ശാശ്വത സർവസിദ്ധിദഃ അകാരവാച്യോ ഭഗവാൻ ശ്രീർഭൂലീലാപതി പുമാൻ സർവലോകേശ്വര ശ്രീമാൻ സർവജ്ഞ സർവതോമുഖഃ സ്വാമി സുശീല സുലഭ സർവജ്ഞ സർവശക്തിമാൻ നിത്യസമ്പൂർണകാമശ്ച നൈസർഗിക സുഹൃത് സുഖീ കൃപാപീയൂഷജലധി ശരണ്യ സർവദേഹിനാം ശ്രീമാൻ നാരായണ സ്വാമി ജഗതാം പതിരീശ്വരഃ ശ്രീശരണ്യോ ഭൂതാനാം സംശ്രിതാഭീഷ്ടദായകഃ അനന്ത ശ്രീപതി രാമോ ഗുണഭൃന്നിർഗുണോ മഹാൻ ഇതി ശ്രീ ആനന്ദരാമായണേ വാൽമീകിയേ ശ്രീരാമസഹസ്രനാമസ്തോത്രം. രാമ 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 പാഹി മാം രാമപാദം ചേരണേ ഹരേ മുകുന്ദ പാഹി മാം.